म्यासले धत उता छ त बा ओए होल फेरि गाडी माझं काय ओय ओए शिट ओ शिट म्यान उता छु ओए फेरि माझं भास्ती बिंग यार असं गाडीला उलटो खाली सन असं यार उता छु तर अशा मदा वे शापा शापा गाडी शापा गाडी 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 अशा पेंबा तुरला जा ओ शिट होजी बच्चू बाते उलून दालो बा उलुंग दालंग भाऊ शापा होत तार गाडी शापा ओ थाहा छ त बा ओइ चाहिँ तिमी स्याप्ल पाएन नाम वे हट ओइ वो नंबर का दे ओ शिट ओइ ना कोई मी यार ओ शिट वो गाडी शाप दे मुझे है उस गाडी यार जो यार जी उस गाडी थाले मोड्यार छु गाडी ओइ भेटो यार थाट उतार गाडी शाप दे रन्डिङ सुरु मुख्य तान त शिट हेर्दा हेर्दा एउटा गाडी पनि लागेको अवस्था हा म्यासले धत उता छ त बा ओए होल फेरि गाडी माझं काय ओइ ओए शिट ओ शिट म्यान उता छु ओए फेरि माझं भास्ती बिंग यार असं गाडीला उलटो खाली सन असं यार उता छु तर अशा मदा वे शापा शापा गाडी शापा गाडी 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 अशा पेंबा तुरला जा ओ शिट होजी बच्चू बाते उलून दालो बा उलुंग दालंग भाऊ शापा होत तार गाडी शापा ओ थाहा छ त बा ओइ चाहिँ तिमी स्याप्ल पाएन नाम वे हट ओइ वो नंबर का दे ओ शिट ओइ ना कोई मी यार ओ शिट वो गाडी शाप दे मुझे है उस गाडी यार जो यार जी उस गाडी थाले मोड्यार छु गाडी ओइ भेटो यार थाट उतार गाडी शाप दे रन्डिङ सुरु मुख्य तान त शिट हेर्दा हेर्दा एउटा गाडी पनि लागेको अवस्था हा